तू गोटे सब कौन बाड़ू सब छोट पिलाटा सी जापर हौ तार पिलाटा जानिया दरकार ना नहीं बड़ पिलाटा हेलु एमती कौन सब एमपी सिस्टर नमस्कार तमे सतरे तिमिति तमे राग गोटे जानिया दरकार ना नहीं एमती कौन हेले भल समझ चलियो खेलियो ना पिला छोट पिलाटा सी जानी पारनु एमती बाड़ा बाड़ी होछन तमे एमती राखिल हबो छोट रुआ महाभारत जेमिति कळु महाभारत छोट पिला नहीं बड़ लोक कळि माँ मैंने कहीं कड़ी हमें छुआ जो ना छुआ जो तुम बड़ लोग बाड़ी बाड़ी मजा पुणी आउ घंटा गला छुआ तबे जहा कहूछ एनपी सिस्टर सब सत ये छुआ मान जुगुरु बड़ माने कलिकचिया है कि बाड़ा बाड़ी है कि संपर्क नष्ट हुए तमे आज कहीं पेतिनी भाया कहीं देखा मुड अप अच्छी समस्त अप्रिय भल लोक आम से मुंड को 2टा जाबडा मारदौ न भल हो